हादूड़ा री बीज रो जब चंदो करे प्रकाश, रामदेव बण आवसी राखजे बड़ी आस। आज बतावणी चाहूँ मैं बिराटिया री धन्य धरा माथे आयोड़ो हूँ और अरावली री पर्वतमाला रे बीच रे माने बण्योड़ो बाबा रामदेव जी रे इण मंदिर रे माथे मैं मौजूद। चूंकि आज भादवा री बड़ी बीज है और इण बीज ने नेले आज इण बिराटिया री धाम रे मायने श्रद्धालु रो रेलो उमड़ पड़्यो है। आसमान रे मायने घनघोर घटा छायोड़ी है और इंद्र बाबो पूरा मारवाड़ी धन्य धरा माथे मेहरबान है और इण मेहरबानी रे कारण है कि आज भक्तां री भीड़ है जको इण बाबा रे दरबार मायने अल सुबह लगातार जारी है। तो आज मैं इण बिराटिया धाम रे मायने और मारवाड़ रे मायने रुणेचा रे बाद रे मायने छोटा रुणेचा ओ बिराटिया बाजिया करे। और भादो रो महीनो लागता ही हजारों श्रद्धालु, लाखों श्रद्धालु है जको इण बाबा रे दरबार मायने आए और मत्थो टेके और अपनी मनोकामना पूरी करे। और एड़ो इण मारवाड़ मायने आ इण बात केवीजे है कि जको लोग रुणेचे नी जा सके, वे लोग बीज रे दिन अठे पैदल आया करे। आज चूंकि बाबा री बीज है और इण बाबा री बीज रे मायने आप देखो अठे रा मैं वीडियो आपरे हाथे साझा करूँला, बहुत शानदार है और लोगां रे मायने बहुत उत्साह है। आ बाबा रामदेव जी री असीम कृपा है। अबकी बार इण मारवाड़ी धन्य धरा और अबकी बार है बाबा रे मंदिर है, हाँ और हामी नदी हिवोला खारी है जको ठेठ राजसागर चोपड़ा और पिचाक तक पूगी है। तो आ आस्था है बाबा रे प्रति। तो आज मैं इण बिराटिया रे पंच मंजिला मंदिर माथे बतावणी चाहूँ कि लगभग 550 साल पहले कोई दल्ला सेठ हा जिने बाबा रामदेव जी साक्षात परचो दियो और वो ज कारण है कि दल्ला सेठ हा जको इण मंदिर रो निर्माण कर, लगभग 550 साल ओ पुराणो हो और मारवाड़ मायने इणु मोटो मंदिर कोनी, हालांकि मोटी धाम रुणेचा, लेकिन बड़ो मंदिर है नी, पूरा मारवाड़ मायने पंच मंजिला मंदिर है जको ओ इण बिराटिया री धाम रे। आगामी दिन रे मायने 2-3 दिन इण मोटो मेळो लागला। मेळो कदी है वा चीज भी आपने मैं मारे इण वीडियो रे मायने बताऊंला। तो अबे अठे रा मंदिर रा पुजारी है श्री हनुमान दास जी, जय बाबे री। जय बाबे री। जाणनी चाहूँ महाराज, मंदिर रो निर्माण कदी रियो? मंदिर रो निर्माण रियो 1593। कुण करवायो? दल्ला सेठ जी बाणिया। काई कहानी है, थोड़ी शॉर्ट में बताओ। शॉर्ट में यूं है सा कि दल्ला सेठ बाणिया रे संतान नी और बाबा हूँ कामना करी और बाबजी बाणे लड़को दियो बर दोस्त रे महीने। तो सेठ जी बोलिया, भाई जो भी मारी कमाई करियोड़ी है जवानी में बाबा, सब बाबा थारे चढ़ाई दूँ। तो मनोकामना पूर्ण रहेगी। सवा मणी बोली, लड़का रो जुड़लो बोलियो। तो वे पाछा बाबजी रा दर्शन करने रवाना रिया। तो अठे आ नदी चलती ही, तो वाणे गांव रो एक करमो डाकू है, जको वो भी साथ में चालियो कि मैं बाबा रो रस्तो जाणू हूँ और मैं भी चालू सेठ जी। तो वो सेठ जी रो विश्वास कर लियो सेठ जी कर्मा रो। तो अठे आया और सेठ जी रे वे धन माया देखी और कर्मो क्यो, सेठ जी मैं तो थाने खत्म करूँ। क्यो कर्मा मार मत मने और आ धन माया सारी तू ले ले भलाई। क्यो नी, मैं तो मारो कर्तव्य है खत्म कर और आपने और मैं फिर बाद में आ धन माया लेन जाऊँ। तो सेठ जी रो शीश काट दियो कर्मो डाकू, मतलब कटार निकाल। फिर सेठाणी आँखें अंधा हा और सेठ जी ने बाबा ने प्रार्थना करी सेठाणी जी, तो फिर बाबजी अठे प्रगट रिया और दल्ला सेठ जी ने जीवन दान दियो, कर्मा री आँखें अंधो करियो, कोढ़ झाड़ दियो, फिर वो इण झाड़ी रे मायने वो अठे खत्म रियो। आ कहानी है शॉर्ट रे मायने, बहुत पर्चा और चर्चा है इण बाबा रामदेव जी रे मंदिर बिराटिया रे माथे। और एक साक्षात पर्चो ओ है कि जिन दिन दसम रे दिन है जको मेळो उठे रुणेचे रे मायने पूरो रह जा, उन टाइम रा बाबा साक्षात अठे जोत रे रूप में अठे आया करे। हाँ, बिल्कुल सही है। बाबा री दसम रे दिन उठू आवाज लाग जा कि आज बाबा बिराटे गिरो। अबे भी जैसे जोत रे रूप में बाबजी री जो अखंड ज्योति चले, बिन महीना आज प्रवेश रह जा। और जो भी अबे भी सच्चा दिलों जो बाबा हूँ कामना करे, सब भक्तां री इच्छा पूर्ण करे बाबो। और जिने लड़का नी है, जो 11 रा नाळेर गुड़ावे, जो बाबजी रे चरणा में माथो टेके, सबरी बाबो मनोकामना पूर्ण करे। और हुणियो के घोड़ा रा मुंडा भी फिर जाया करे। घोड़ा रा मुंडा रामदेवरा में फिर जावे तो उठू आवाज लाग जा कि आज बाबो बिराटे गिरो। तो आ है अठा री कहानी। आपने टाइम मिले तो आप जरूर आइजो। अबे महाराज ने मैं आ जाणनी चाहूँ कि प्रतिवर्ष जको मेळो लागे, जको अबकी बार मेळो कद है? अबकी बार है 13 तारीख को शुरुआत है, 13 और 14, 15, 16 तक। 3 दिन लगातार? 3 दिन लगातार रही। और बरसात कीकर काई है अबकी बार? नदी वाकई माने बाबा री हिबोला खा रही है। बरसात तो अबकी बार इंद्र भगवान री, गौ माता री कृपा हूँ चारों एरिया में और बाबा री तीजी बार नदी आएगी जोरदार, तीन पेवड़िया तक पानी आयो मेन गेट तक। मतलब 2013 में आई, एक बार 19 में आई, 19 रे बाद में 13 में आई थी। और 13 रे बाद में मतलब अबे 2024 रे महीने मेन गेट तक पानी आयो बाबा रे। शानदार नजारा है अठा रा। आप चर्चा परचा हा जको महाराज हनुमान दास जी एना पिताश्री हा जको वचन सिद्ध महाराज हा, हालांकि देवलोक रे गो, लेकिन वेणी विरासत है जको महाराज हमारे, एक महाराज और हमारे, तो देखो आ विरासत है, बहुत चर्चा है। और महाराज रे बारे में बताना चाहूँ कि हालांकि मैं मुंडा के बड़ाई नी करूँ, लेकिन महाराज जको भी चीज किया करे नी, पहली बात तो किनी केज कोनी, और यदि कह नी वा साक्षात सत्य रिया करे। तो देखो एक बावजी रो पर्चो है। अबे व्यवस्था काई काई है आपणे जातरू आवे जिने? जातरू आवे जिने नीचे भंडारो लागे, फिर भोजन वोजन करे, बावजी रा दर्शन करे, आराम हूँ, लाइना बन री है, सब दर्शन कर माथो टेक और निकले आराम से। साल भर माने लाखों लोग आ जा? लाखों लोग, लाखों लोग आवे। और भादवा में तो ज्यादा? हाँ, भादवा में ज्यादा, भादवा महीनो लागता ही शुरुआत रह जावे बाबा रे अठे और एड़ो इन बात री भी पर्चो है अठे के जको लोग रुणेचे नी जा सके, वे लोग अठे आवे। बे रुणेचो मान नी अठे आन दर्शन करन जावे बाबा रा। और इन वाते ज मारवाड़ माने छोटो रुणेचो बाजे। मतलब सेठ जी खुद स्वयं कियो कि मैं मारे वास्ते बावजी अब आप अठे पधारगा तो मारे वास्ते रुणेचो ही है, मैं ही अठे मंदिर बनाऊं और आपरे नाव रो ये पगलिया स्थापित करो और भादवा सुदी दसम रे दिन बावजी स्वयं अठे प्रगट रेवे। और एक पर्चो ओई है, 1 लाख लोग जद इन मेला रे माने भेळा रह जा तो एक भक्त भेरू राक्षस रो है, मतलब वो वरदान है बावजी रो कि मतलब राक्षस ने वरदान दियोड़ो भेरू राक्षस ने कि भाई 1 लाख मारा आदमी भेळो रह जा, एक भक्त थारो, वो बावजी रो वरदान दियोड़ो। और इने अलावा बहुत सारा एड़ा पर्चा चर्चा है इने बिराटिया धाम रा। आप देखो शानदार नजारा, लाल पहाड़ी एक स्वर्ण आभारित गुम्बद है बावजी री, जको पूरा मारवाड़ी धन्य धरा माते चावी है। तो आप लोगों ने भी टाइम मिले तो आने वाली दसम, 11, 12 दिन अठे 3 दिवसीय मोटो मेलो भरीजला और मेला रे मान आप बहुत आनंद लीजो। और घरे बैठो भी आप कोई मनोकामना करो नी, वा मनोकामना भी बाबा रामदेव जी है जको साक्षात आपरी पूरी करेला। मैं इने वीडियो रे मान आपने बाबा री मुख्य मूर्ति रे भी दर्शन करूँला और पुरानी धाम रा भी दर्शन करूँला, चूंकि जको पुरानी धाम है वा धाम इने मंदिर रे नीचे है, जको दल्ला सेठ जी बणी समय रहते ओ भी बदलियो। आज पंच मंजिला ओ मंदिर है, बहुत शानदार लागे, कई तो इन मुंडा के नदी निकले और मन बहुत हर्षित रहे। आस्था रो ज्वार है जको उमड़ रियो है इने बिराटी री धाम रे मान। आने वाला दिना रे मान 3 दिवसीय मोटो मेलो रहेला और मारवाड़ रो मिनी महाकुंभ केवीजिया करे, ओ मारवाड़ रो कुंभ केवीजे। रुणेचे रे बाद रे माने कोई बाबा रामदेव जी रो मंदिर है, वो पंच मंजिला मंदिर है, बेऊर जिला रे माने है और बिराटिया रे माने है, पंचायत समिति रायपुर है। और यदि कोई भक्त लोग दूर दराज आ रहे तो मैं एक बार पतो बताई दूं, आप यदि अजमेर आ रहे तो बरतक और जोधपुर आ रहे तो बरतक, रेल में आओ तो रेल भी है और रोडवेज भी तमाम अहमदाबाद हो, तमाम लोग आने वास्ते पक्की सड़क है। तो एक बार आप तमाम लोग है जको जरूर बाबा रे आईजो और जको लोग रुणेचे नी जा सके वे लोग ही इने बाबा रामदेव जी रे मंदिर माते और पूरो मारवाड़ गोंडवाड़ धामे पूरो हिंदुस्तान अठे आया करे। आस्था रो एक मोटो प्रतीक है, जन जन आस्था रो केंद्र लोक देवता। तो बहरहाल आज मैं इने बिराटी धाम रे मानू आपने अठा रा स्थानीय वीडियो वे वीडियो भी आपरे साथे साझा करूला। तो बोलिया चालिया करजो माफ। मारो नाम आईबी खान। मैं आज बिराटिया रा पंच मंजिला मंदिर माते ऊभो। जय बाबे री।